वो बोले रहिसे अपन घोषणा पत्र में 2018 के कि मैं कटघोरा ला जिला बनाहूँ। अउ 4-5 साल बीत गे, फेर चुनाव आ गे, ओकर बावजूद भी कटघोरा जिला नहीं बन पाइस। ये प्रमुख मुद्दा हरे। दूसरा, गेवरा माइंस, आप सुने होहू, सबसे बड़े एशिया के ओपन कास्ट के माइंस हे, जिहाँ आउटसोर्सिंग चलथे, इहाँ के लोगन मन ला रोजी रोजगार नहीं मिल पाथे, जेमा वो रोजी रोजगार देवाय में असक्षम हे। अइसे कोंदा बहुरा विधायक हमला नहीं चाहिए। भाजपा आना चाहिए ना कांग्रेस। काबर देख, छत्तीसगढ़ एक ऐसे राज्य है जहाँ हीरा के खदान है, कोयला के खदान है, बॉक्साइट है, आयरन पत्थर है, लेकिन छत्तीसगढ़ के मूल निवासी ला कोई भी रोजगार नहीं मिले। मिलथे कोन ला? यूपी, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल के ले, जबकि छत्तीसगढ़ के लोग लइका नवयुवक पूरा बेरोजगार। एकर मूल उद्देश्य का है कि कांग्रेस परिवारवाद, परिवारवाद अपन जान पहचान उत्तर प्रदेश, यूपी से ले आइस, एक घुसिस, 10 घुसाइस। हाँ। छत्तीसगढ़ के लइका तो बेरोजगार हो गए ना भाई। हाँ। 15 साल रमन। तो कथन, भाजपा आही, कांग्रेस आही, अउ चोर चोर मौसेरे भाई दोनों काम करत हे। जी, जी। वोट मांगे जात हे त बने ढंग के गोठियाए नहीं सकत हे। अइसे कोंदा बउरा ला जिता के विधानसभा छत्तीसगढ़िया मन नहीं भेजन, गांव गांव में बैठका करत हन। हर जनता चाहत हे दबंग जुझारू अउ झगरा लइका उहाँ जाए अउ विधानसभा में लड़ के व्यवस्था लाए, विधानसभा में लाए, अइसे लइका ला जिता के भेजबो का। जी, जी, जी। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, हमन उपस्थित अभी कटघोरा में। यहाँ पे कटघोरा विधानसभा से अभी पुरुषोत्तम कंवर जी ह विधायक रहिस हे, जेकर बाद अभी नवा चुनाव होवत हे अभी। एकर बाद अभी लोगन मन ला पूछथन के उकर मन के काम कइसे रहिस हे, अउ ए दारी ओमन कोन ला वोट दिही। जय जोहार भैया। जय जोहार। भैया, ये जैसे कि अभी वर्तमान में जो विधायक रहिस हे या हावे, पुरुषोत्तम जी, ओकर काम कइसे रहिस हे, का रहिस हे, ए दारी कोन ला जितावत हो तुमन, भाजपा, कांग्रेस, कइसे रहिस काम ओकर? वर्तमान में अभी कटघोरा में कांग्रेस के विधायक हे। आज भी रोड वह खुद जहाँ रहथे हरदी बाजार में, वहाँ खुद के रोड नहीं बना सकिस, त हमन के का बनाही? अउ रोजगार के बात है, त आज भी लोकल मन ला रोजगार बर वहाँ हड़ताल करे पड़थे खदान में आए दिन। त वो छत्तीसगढ़िया हरे का जी? हाँ, हमन वही सोच के ओला विधायक बनाए रहेन, लेकिन ओकर आए से भी हमन ला वहाँ के स्थानीय मन ला रोजगार बर आए दिन हड़ताल, भूख हड़ताल में बैठे ला पड़त रहे। जहाँ तक मोला नॉलेज है भैया, के उकर तो पिताजी भी तो विधायक रहिस हे, ओमन पुरखा से राजनीति में हे, त ए एरिया के विकास नहीं हो पाइस भैया, जैसे कहाथे, काबर नहीं हो पाइस, कइसे, का व्यू है? सबले पहली आपके चैनल में जम्मो देखइया छत्तीसगढ़ के भाई बहनी मन ला मोर जय जोहार हे। वर्तमान में कटघोरा विधानसभा में पुरुषोत्तम कंवर विधायक हे कांग्रेस से। कांग्रेस के विधायक जोन हे पुरुषोत्तम कंवर, वो बोले रहिसे अपन घोषणा पत्र में 2018 के कि मैं कटघोरा ला जिला बनाहूँ, जेला देख के हमर कटघोरा विधानसभा के जनता मन ओला विधायक के पद में बैठा रहे। अउ 4-5 साल बीत गे, फेर चुनाव आ गे, ओकर बावजूद भी कटघोरा जिला नहीं बन पाइस। ये प्रमुख मुद्दा हरे। दूसरा, गेवरा माइंस, आप सुने होहू, सबसे बड़े एशिया के ओपन कास्ट के माइंस हे, जिहाँ आउटसोर्सिंग चलथे, इहाँ के लोगन मन ला रोजी रोजगार नहीं मिल पाथे, जेमा वो रोजी रोजगार देवाय में असक्षम है। अइसे कोंदा बहुरा विधायक हमला नहीं चाहिए। आप जैसे कि बतायो कि ओकर पिताजी 35 साल से विधायक रहिन। आप ला एक चीज मैं बता देना चाहता हूँ, विधायक के निवास हे हरदी बाजार में, ओकर सामने के रोड ला भी लखन लाल देवांगन बनवाए हे। अइसे कोंदा बहुरा विधायक ला हम काय करबो? त जनता अइसन आदमी मन ला काबर चुनत हे? आप मन बताओ। बता भैया, काबर अइसन जनता अइसन आदमी मन ला चुनत, जेमन काम नहीं कर सके? मोर जय जोहार, सब सुनोइया मन ला, संगवारी मन ला। कटघोरा विधानसभा म 35 साल ले पुरुषोत्तम के पिताजी विधायकगिरी करिस। 35 साल ले रहिस हे कंटिन्यू। पाँच त ओकर अपन समय विकास कर रहिस हे? कुछ नहीं कर पाइस। ओकर बाद में ओह बोलिस कि मैं ह अब सयाना हो गए, त मोर लइका ला चांस मिलना चाहिए। त कटघोरा के जनता मन सोचिन के युवा पीढ़ी के लड़का आत हे, त कुछ अच्छा करही, ये समझ के ओला चुन दिन कि हाँ भाई, हमर बेच के हे लड़का, ये युवा विधायक बनही, तो कुछ युवा मन के विषय में सोचही, रोजी रोजगार के बारे में सोचही, विकास के विषय में सोचही, लेकिन ये सब कुछ नहीं होइस। मतलब कुल मिला के तिल के ताड़ हो गए। एक तो परिवारवाद होइस, ऊपर से विकास तको नहीं होइस, त अइसन आदमी मन ला वोट काबर दे हो आप? कोई बोली भैया, आप बोला, बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बताओ। काबर, जे इंसान मन विकास नहीं करे, ओमन ला काबर वोट देव? जैसे कि अभी नहीं, ना तो अभी परिवर्तन होना चाहिए मोर हिसाब से, ना भाजपा आना चाहिए ना कांग्रेस। काबर देख, छत्तीसगढ़ एक ऐसे राज्य है जहाँ हीरा के खदान है, कोयला के खदान है, बॉक्साइट है, आयरन पत्थर है, लेकिन छत्तीसगढ़ के मूल निवासी ला कोई भी रोजगार नहीं मिले। मिलथे कोन ला? यूपी, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल के ला, जबकि छत्तीसगढ़ के लोग लइका नवयुवक पूरा बेरोजगार। एकर मूल उद्देश्य का है कि कांग्रेस परिवारवाद, परिवारवाद अपन जान पहचान उत्तर प्रदेश, यूपी से ले आइस, एक घुसिस, 10 घुसाइस। हाँ, हाँ। छत्तीसगढ़ के लइका तो बेरोजगार हो गए ना भाई। हाँ। 15 साल रमन ला भी देखेन, हाँ। पूरा पब्लिक परेशान। हाँ। तो हमला ना रमन चाहिए, ना भूपेश चाहिए, ना भाजपा, ना कांग्रेस। तो कौन ला वोट दूहू? जमीनी स्तर पे जो भी है छत्तीसगढ़ में, जो भी मतलब लायक है, जो छत्तीसगढ़ के निवासी हो, कि हमन के बेरोजगारी ला, लइकन के पढ़ाई से लेकर स्वास्थ्य, हर चीज ला समझे, ऐसे हमन ला जुझारू मिलनसार नेता चाहिए कि जाए बर भी हमन बेहिचक जा सकन ओकर करा कि ये काम है भैया, हमन ला स्वास्थ्य में कर इलाज कराना है तो ओकर हेल्प कर सके। अउ हम तो देख डारेन उतना, हमरो 35 साल उम्र हो गए है, 88 के जन्म तिथि है, ना हमला भाजपा चाहिए ना कांग्रेस चाहिए। कटघोरा क्षेत्र में चाहिए तो मिलनसार व्यक्ति चाहिए और निजी चाहिए, मतलब जे गरीब जो आप मन के बीच के हो, छत्तीसगढ़िया हो, और जो नहीं, नहीं, मैं छत्तीसगढ़ के आदमी हूँ, मैं छत्तीसगढ़िया पार्टी से हूँ, हम व्यक्ति नहीं, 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 मैं कहना मतलब ये है, जो यहाँ के लोकल आदमी मन बर काम करे, आप ओला वोट दो। बिल्कुल, लोकल आदमी बर, ना कि बाहर बर, यूपी बिहार वाले। तो यहू तो जो अभी वर्तमान में है, वहू तो इंचे के हरे का जी? इंचे के, लेकिन ये नहीं करे ना, छत्तीसगढ़ के लोग लइका के मतलब विकासे नहीं करे हो। अपन विकास खुद नहीं कर सकत हे, वो का छत्तीसगढ़ के करही? वो करही यूपी बिहार से। काबर वो तो कांग्रेस है ना, परिवारवाद है, है ना? वो चल दिही, ओकर लइका आही, वो आही, लेकिन कोई गरीब ला कांग्रेस टिकट देथे का? नहीं दे। बेरोजगार नहीं देखे, और सिर्फ परिवारवाद दिखथे। अब 15 साल हमन भाजपा ल भी देखेन, कांग्रेस ल भी 5 साल देख डारेन, नया चाहिए, बिल्कुल नया, चाहे वो निर्दलीय हो, लेकिन काम करे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। यार, हमन नानपन ले सुनत आत हन, कांग्रेस अउ भाजपा दोनों ह स्वास्थ्य, शिक्षा अउ रोजगार के बात करथे। कहाँ मेर रोजगार देवइस, कहाँ मेर स्वास्थ्य, शिक्षा ला बढ़ावा दिन एमन? आज सरकारी स्कूल म लइका मन के स्थिति ल देखो, दार भात खाए तक सीमित हे। तो दोनों पार्टी का करत हे? कौन आवाज उठाइस? एक दूसर ला दोषारोपण करत हे। हमन तो कथन, भाजपा आई, कांग्रेस आई, अउ चोर चोर मौसेरे भाई, दोनों काम करत हे। कटघोरा विधानसभा के जनता सहज सरल मृदुभाषी ऐसे कोंदा विधायक ला यहाँ से जिता के भेजत हे। एक झन भारतीय जनता पार्टी ले घलो सहज सरल ला मिले हे, जे ह वोट मांगे जात हे त बने ढंग के गोठियाए नहीं सकत हे। ऐसे कोंदा बौरा ला जिता के विधानसभा छत्तीसगढ़िया मन नहीं भेजन। गांव गांव में बैठका करत हन, हर जनता चाहत हे दबंग जुझारू अउ झगरा लइका उहाँ जाए अउ विधानसभा में लड़ के व्यवस्था लाए, विधानसभा में लाए, ऐसा लइका ला जिता के भेजबो का। जी, जी, जी। आथे ओमन एकर कोई बात नहीं होते, सब अपन अपन जुमला बताथे, ए करी पार्टी, भाजपा ए करी, कांग्रेस ए करी, जनता का चाहथे वो विषय में बात करो। क्षेत्र के जनता स्वीकार चुके हे, क्षेत्र में कोयला खदान खुल चुके हे, प्रदूषण हमन ला झेले ला लगही, ओला ठीक कैसे किया जाए, प्रदूषण के स्तर कम कैसे किया जाए, एकर बारे में बात करो। जनता यहाँ सरकार अभी आप जनता की बात कर रहे हैं, जनता की बात, जनता की बात कर रहे हैं। जनता की बात करो। जनता की बात कर रहे हैं, वो भी, जी। कांग्रेस सरकार बड़े बड़े होर्डिंग में बात कर दिस हे, छत्तीसगढ़ में जीरो बेरोजगारी अउ हर लइका, हर शिक्षित बेरोजगार ला बेरोजगारी भत्ता। गांव गांव जाके पता करा, कोई ला बेरोजगारी भत्ता नहीं मिलत हे। गांव में पूरा युवा मन शिक्षित बेरोजगार पड़े हे। त ये कांग्रेस पार्टी कोन ला बोलथे बड़े बड़े होर्डिंग, रोजगार मिल गए, जीरो बेरोजगारी? कोन? गांव के लइका पूछत हे। बात नरवा घुरवा बारी कथे, का आप छत्तीसगढ़िया मन करे यही चीज रह गए कि हम गोबर बेची अउ आन आन मन जाके उद्योग फैक्ट्री में अपन मलाई खाए, यही रह गए का? माय के टाइम आथे त बड़े बड़े डीजल चोरी, कोयला दलाली करवाथा ना, यही बूता है कांग्रेस बीजेपी। भाजपा के भाई बोलिस हे, तीसरा बता, युवा मन नंगा प्रदर्शन, नंगा प्रदर्शन करके जेल जावत हे कहत हे। वो मन के फर्जी जाति निवास काकर सरकार में बनिस? जी, जी।